माता की जय। जय। बोलो भानेश्वरी मैया की जय। जय। आज हमर गांव में अगनू भैया घर छट्ठी होइस, अउ जैसे भी बनिस तैसे अपन गांव में निमंत्रण दिन, अउ सब घर के दाई माई मन छट्ठी भात खा के अपन अपन घर में आ गे। हमरो घर के हे निमंत्रण में, लेकिन सब घर के मन आ गे, लेकिन हमर मन के पता नहीं हे। आज ये पड़ोसी भाई घर भाई भाई होवत हे बंटवारा। अबे भैया, हमन भाई भाई बंटवारा होवत हन गा, अइसे किहिस। अरे कन चल देंव, अब वहाँ ले आथंव त घर में कोई आदमी नहीं हे। अरे गिन अच्छा काम करिन, घर के दरवाजा लगा देते त उहू ला खुल्ला कर दे। आज छोटे छोटे दूसर के बच्चा मन हमर के दरवाजा में खेलत हे, लेकिन हमर के बच्चा काकर के दरवाजा में खेलत होही। अउ इही बात ला घर में बाई ला बोलथे त बाई ह नाराज होथे, अउ भाई ला बोलथे त भाई ह नाराज होथे, अउ ओकर मन के अभी तक के पता नहीं हे। ए शिव, ए शिव, घूम ले रे भाई, कइसे घूम ले? मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। हो मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। अरे छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। अरे छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। हो मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। हो मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। ला ले रे बाबू गुलछर्रा, तैं तो एक आध हजार किताब ला छपवा लेते अउ पेटी ढोलक ला धर लेते, गांव गांव में, मड़ई मड़ई में, शहर शहर में जाके बेचते, उहन तोर पेट ह भरतिस। त तैं ह का खाव खाव चिल्लाथस? अरे काबर खाव खाव नहीं चिल्लाऊं? अरे घर में आथंव त घर में कोई आदमी नहीं हे, मोला जाना हे खेत डहर, तुमन ला मैं चेता दूं त मैं खेत डहर जाहूं कि मैं तुमन ला खोजत हंव। भैया, तैं खेत जाथस गा? हाँ भाई, खेत डहर जाहूं भाई। भैया, तैं खेत जाथस गा, महूं तोर संग में खेत जाहूं भैया। मोर संग में खेत जाबे? हव गा। अरे आज तक मोर संग में तोर खेत लेगे नहीं हंव भाई, त आज तोर खेत लेगे हंव गा। भैया, आज 25 साल के उमर ला केवल पढ़े लिखे, खेले कूदे में पहा दे भैया। ए धरती दाई के सेवा कइसे करथे मैं नहीं जानों गा, मैं तोर संग में खेत जाहूं भैया। अरे ओतेक चिंता फिकर मत कर भाई, अभी मोला जाना हे खेत डहर, लाए चिपी धान डाले हंव, तेला देख के आना हे, कते म पानी हे, कते म नहीं हे, कते म खातू डालना हे, कते म नहीं डालना हे, एला मोला देख के आना हे। भैया, कतेक दिन ले तुमन मोला दूध पिया लइका बरोबर पाल पोस के रखहू गा? शिव भाई, तैं दूध पिया कथस शिव भाई, जब तक मैं जिंदा हंव भाई, तब तक तैं मोर बर दूध पिया रहिबे शिव भाई, तोर कहीं जगह नहीं लेगंव भाई। देख भैया, काल परन दिन तुमन आँखी ला मूंद दुहू गा, तुंहर भार भरोसा मोर मुड़ी में आ जाही भैया, मैं कहीं ला नहीं जानों, मैं का करहूं गा, मैं तोर संग में खेत जाहूं भैया। अरे सियान के रहत ले तोला भार नहीं भाई, घर चलाना, परिवार चलाना मोला भार हे, तैं ओतेक चिंता फिकर मत कर, तुमन रहो घर में, मैं कन खेत डहर देख के आवत हंव। तैं मोला खेत नहीं लेगस? नहीं लेगंव। मैं भौजी ल पूछ के आहूं, फेर तोर संग में खेत जाहूं गा। तोर भौजी ल पूछहूं कथस, जाके तोर भौजी ल पूछ ले, लेकिन खेत तोला लेगंव घलोक नहीं। हाँ, मैं पूछ लेथंव। जा पूछ ले। ए भौजी, मैं भैया संग खेत जात हंव भौजी। तोर भैया तोर खेत लेगथे? हाँ। तैं घर में बाबू, मैं तोर भैया संग खेत जात हंव। त मैं पूछ के आ गे होतेंव। आई, लड़ी में खड़े पूछत हों। हाँ, ले जाव दूनों झन मार कबड्डी खेले हो। कइसे हो गणेश महाराज? मैं गणेश महाराज हंव, मोर बर कुर्सी मढ़ा दव, उहू मोला सुंदर बैठार दव, बने आरती पूजा करहू, तहाँ ले मैं आशीर्वाद दूं, तहाँ लेके तरिया में ठंडा कर दूं। अरे का बात हे, तें गोठिया? बाबू आज तक घाम के रप नहीं देखे, बाबू तोर संग तैं खेत लेगथस वो। भाई मैं खेत लेगत हंव। अरे आज तक वो लइका ले मैं घर के पुता नहीं थे, आज मैं खेत लेगे हंव। मैं कहे हंव, शिव भाई तुमन घर में रहू भाई, एक कन मैं खेत डहर देख के आवत हंव, अइसे कहे हंव। त का कथे, भैया 25-30 साल के उमर पढ़े लिखे पहा देंव भैया, ये धरती माता के सेवा कइसे करथे, ओकर बारे में जानकारी नहीं हे, तोर संग खेत जाहूं अइसे कथे। मैं कहे नहीं लेगंव रे बाबू अइसे कहे हंव, त का कथे, तैं नहीं लेगबे त हम भौजी ल पूछ के आबो, फेर तोर संग खेत जाबो। तोला पूछे बर आहे, अतकेच बात हे। ये दे, सब मिला के इहीच बात हे भौजी। अच्छा, सब मिला के मारी बात फैल होगे बाबू। त? सोनबती। हाँ। तैं घर के सियान होथस, घर के लइका मन बगोर के घर में रखतेस। आज ये घर में देखा ना लइका के पता ना सियान के पता। आज दूसरा के छोटे छोटे बच्चा मन हमर घर के दरवाजा में आके खेलत हे, लेकिन हमर घर के बच्चा काकर घर के दरवाजा में खेलत होही? बहू कहाँ गे हे? ओ घर में घर लिपत हवे। घर लिपत हे? हाँ। अउ हमर चंपा बेटी कहाँ गे? ओ गली डहर खेले बर गे। गली डहर खेले बर गे। वाह भाई वाह, आज मोर हीरा जइसे लइका मोर आँखी के पुतरी नजर के सामने मोर लइका रखथों मैं। आज अब तक अइसे ड्यूटी के नीचे नइ उतारे हँव। ते लइका ल अकेला ते घूमे फिरे बर भेज देस। अरे घूमे फिरे के शौक रहिस लइका के, अरे महतारी जाते घुमा फिरा के ओ लइका ला ले आतेस। हालांकि ओकर बाप महतारी मन ओ लइका ल पैदा करे सोनबती, लेकिन अपन बाप महतारी ओ लइका नइ जाने। तोला हमला जानथे, कोनो मेर ले दौड़त आही, बड़े माँ कहिथे तोर कोरा म बड़े, बड़े बाबू कहिथे मोर कोरा म बड़े थे, हमर सारी दुख बिसरा जथे। ते लइका ल ते अकेला भेज दे हस। यहाँ 10-11 बजत हे, तो कतका बेर ओ लइका खेल के आही, तो कतका बेर स्कूल लौट जाही। त अभी जा, ओ लइका ल बला के ला, सुघर नहवा दे, खोवा दे, खवा दे, पिया दे, अउ किताब पढ़ धरा के स्कूल जाथे पढ़े बर भेज, पढ़े में राख ध्यान। मैं जात हँव खेत, अउ ते खाना पका के रखबे। हाँ। भौजी। का बाबू? मैं भैया संग खेत जात हँव भौजी, अउ मोर बर ना भौजी, चीला रोटी रांध के रखबे भौजी। हाँ बाबू, जल्दी से आहू, तोर भैया निचट कटकटा सन हवे, रात अउ दिन खेते पराला देथे दे। हाँ, मैं कटकटा सन हे, फटफटिया सन हवे। खेते में पराना दे रहूं, खाते समय नइ जाने होगा। ले त जल्दी से आहू। ए, खाना पका, हम दोनों भाई जाथन खेत डहर। चल भैया। चल शिव भाई, अउ जल्दी आबो। त कइसे उहाँ रहे रहिबो? हाँ, उही ल त कहत हँव गा, नइ त खिसिया जही फेर तो भौजी। भैया। हाँ शिव भाई। अभी हमर खेत अउ कतेक दूरिहा में गा? हमर खेत हे? हाँ। अभी तो आधा किलोमीटर हे, नहीं, 1 किलोमीटर बाचे। अइसे ना भैया, ये धरती दाई के सेवा कइसे करथे, हमर किसानी के बारे में एक आध कनिक महूँ ला जानकारी देतेस भैया, तोर मुड़ के बोझा ला एक आध कनिक हल्का करतेंव गा। शिव भाई। हाँ भैया। ते हमर किसानी के बारे ते फेर पूछ देस। हाँ गा। पूछे थे तो कुछ बात ला बता देथंव भाई। हाँ भैया। ए जेठ के महीना लगथे मोर भाई। हाँ भैया। अउ हमर एक किसान एक काश्तकारी के दिन लग जाथे। सही बात हे भैया। घुरुवा के खातू ल हम गाड़ा बिलम जोर के लेके खेत में फेंकथन भाई। फेंकथन गा। खेत के कांटा खूंटी ल बिनथन। बिनथन भैया। आषाढ़ के महीना लगे भाई, पानी बरस दिस, खांद में नांगर, हाथ में तुतारी धरे खेत में हल चलाए बर जथन भाई। धान बोथन भैया। धान बोथन भैया। सावन के महीना लगे डोली में सुग्घर पानी भरे हे, धान ह बाढ़े हे, ओला हम बियासी निंदाई कोड़ाई चलाई करथन भैया। सही बात हे भैया। ए हमर बहिनी मन दिन भर बर बासी धरे खेत में जाथे भाई। जाथे गा। अउ दिन भर धरती माता के सेवा ल करथे भैया। सही बात हे भैया। चमकथे बिजली, गरजथे बादर, बरसथे पानी, दिन भर खुमरी कमर ओढ़ के धरती माता के सेवा ल करथन भाई। सही बात हे भैया। ए हमर बहिनी मन करमा ददरिया सुआ बन के दिन भर खेत में गावत हे भाई। हाँ भैया। हरा हरा भरा रथे भाई। हाँ गा। अरे अतका आनंद, अतना खुशी लगथे कि आनंद मत हो भाई, अतका आनंद लगथे भाई। ए हमर खेती भाई। सही बात हे भैया। एकरे सेती कथे भैया, झन रोबे रे किसान बइठे माची मा, अघा धरती माची मा। सही बात हे भैया। एकरे सेती हमर छत्तीसगढ़ ला धान के कटोरा कहिथे भैया। खेती अपन सेती कथे भैया। अउ शिव भाई। हाँ भैया। ए हमर धरती के हथियार का जानथस? रापा या कुदारी गा। सही बात ल बोले शिव भाई। ए रापा कुदारी बिना ए धरती माता के सेवा नइ कर सकन शिव भाई। नइ हो सके भैया। एकरे सेती का कथे शिव भाई? का कथे भैया? धर ले रापा अउ कुदारी गा किसान। शिव भाई। हाँ भैया। ए हमर धरती के हथियार हे मोर भाई। हाँ भैया। धर ले रापा अउ कुदारी गा किसान। आज डिपरा ला खन के डबरा पाट देबो ना। आज डिपरा ला खन के डबरा पाट देबो ना। रापा अउ कुदारी गा किसान। रापा अउ कुदारी गा किसान। आज डिपरा ला खन के डबरा पाट देबो ना। आज डिपरा ला खन के डबरा पाट देबो ना। ए शिव भाई, ए शिव भाई, आय? एमन काकर के लइका का, खेत में आके झगड़ा होवत हे? ते नइ जानस का? मैं नइ जानंव का। ओ पार वाले कोंदा टूरा आय गा। अरे वो छेव घर वाले का? हाँ, हाँ। अगले साल लॉकडाउन रिहिसे तेमे शादी करे, वो भेलई में बहू मांगे। साहनी लइका ला ले खेत में मारे झगड़ा होवत हे। ये कोंदा, काबर मारथस तोला रे? काय किथे गा? आय? काय किथे? छिदिर बिदिर, छिदिर बिदिर, मोला समझ नहीं आय। वो कहाथे गा, अरे ओतका बेले माटी वो फेंकिस। हाँ। दू चार झमा मोला बोलथे त मैं फेंक कर ये कर। अच्छा। उसनो नहीं कहा। समझे, नहीं समझे। कैसन बात हे कोंदा? अच्छा, तेहा चोराथस? हाँ। नहीं फेंको कथे। वाह। एकदम मुँह बाढ़ घलो के बहू गा। शहर ले आहे ना। हाँ। भैया, हाँ। मैं जान डरे हूँ। काबर ये बिचारी ल भका भक कुचरत तेला। हाँ, हाँ, हाँ। का हे, मरत होही ह भूख। हाँ, ये बात है ना? सही बात है। ये कोंदा बासी खाहस? हाँ, नहीं खाहस ना? का हे भैया, मरत हे भूख, हाँ, हाँ। है ना? ये है ना, सूत के उठथे, बरस नहीं घसे रहय, मुखारी नहीं घसे रहय, हाँ, हाँ, हाँ। ना मुंह धोए नहीं रहय, हन के एक बटकी बासी ल खाथे, अउ अंगाकर रोटी, हाँ, हाँ, अउ बात नहीं मिले खाए बर, तेकर सेती बिचारी कुचरत भका भक। ये कोंदा, जा बासी खाबे घर डहर जा। का? तोर पाँव परों कथे का गा? अरे वाह। बहू ल कहाथे। बहू ल कहाथे गा। बड़ समझदार लइका गा। कोंदा के संग लगे त। हव गा। का झउहा म बइठ गे थे का गा? अरे यार। झउहा ल बोहो कहाथे गा तहूँ हा। अरे। ये कोंदा। घर में जाहू ना, त अंगाकर रोटी बनाय ल किबे। हाँ। तोला मारथे रे। अरे, नहीं समझेस का? हाँ। अंगाकर रोटी ओला बनाए नहीं आय कहाथे गा? हाँ, कोंदा? हाँ, हाँ। त ते सिखोबे नहीं, जा घर डहर जा। तुमन पछुआ जा बहू। ते मत बोले कर, तोर देखे भड़क जथे हो। ये कोंदा? अरे लेगना होगा रे। अरे दौड़, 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 दौड़। अरे खटका एक हाथ लौटी ते हाथ के। अरे। शिव भाई। हाँ भैया। ये दे हमर धान खेत के चक में आ गेन भाई। ये हम हाँ भाई। हाँ। 10 एकड़ जमीन हमर इकर भाई, अउ 2 एकड़ जमीन तरिया खाली में होही भाई। अइसे ना? हाँ भाई। भैया, लेकिन ये साल के हमर गर्मी फसल के धान एकदम जोरदार दिखत हे। अरे, हर जगह के धान अच्छा हे भाई, ये साल का। का हे भैया? हाँ। पउर साल के हमर गर्मी फसल के धान हे ना, हाँ, हाँ। ले दे में पाँच गाड़ा होय रहिसे। अंकार भाई। अब मोला तो अइसे लगथे, ये साल के हमर गर्मी फसल के धान हे ना, हाँ। कम से कम 10 गाड़ा होही गा। अरे तो भाई, मेहनत करे भगवान जरूर फल देथे शिव भाई। अइसे ना होगा। भैया, कहूँ ये साल हमर धान जादा होही ना, तब? कहीं न कहीं चिन्हा लेबो गा। वाह, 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 वाह। चिन्हा लेवाय नहीं हे, ओकर अइसे से शुरू हो गे। शिव भाई। हाँ भैया। आज ते जमा भरत से भाई, भाई। अरे तोर खुशी से मोर का खुशी हो भैया, तोर खुशी में पूरा करहूँ शिव भाई। अइसे ना? हाँ भाई। भैया! का हो गे भाई? मोला जोर से भूख लगत गा। जोर से भूख लगत हे। इहीच पाय के मैं तोला केहेंव खेत नहीं लगाओं रे बाबू के। अरे आबो करे संग में ना कौन बासी खान भात का अइसे ना आगे। आते बराबर ए मेर के खेत ला देखिस तान भूख लगत भैया कि बइठ गेस। अइसे काम कर, तोला भूख लगत हे, तैं जा घर, तोर भौजी के घर में बासी मांगे खा लेबे। अरे ओतका धुले आन देसे ना, वो तरिया खाले डोली देखे मैं हूँ, जल्दी आवत हूँ। भैया, मैं तोर संग में खेत आहूँ ना, त तोर संग में घर जाहूँ गा। तहूँ हद कर डरे गा। त अइसे काम कर, एक रुख छान के बइठ जा, मैं तरिया खाले डोली देख के आवत हूँ, दोनों भाई जाबो जल्दी घर। अइसे ना? हाँ। ले ठीक हे, इही मेर बइठे हों, जल्दी देख के आथन, दुनों झन जाबो। हाँ। अउ देरी मत कर, बने सब्बो खेत के मुँह फोड़ दूँ, बता दे। ए पार्वती। काय दीदी? जा बहिनी, तरिया ले खेत पानी लिया, मैं तो रात ले आगी बार के रखे हूँ। दीदी, तैं मोर हाथ ले काबर आगी बारबे आ? जाथंव मैं जल्दी तरिया ले पानी लाहूँ, सुग्घर आगी जलाहूँ, सुंदर अकन रांध गढ़ के तुमन ला खाए बर दूहूँ दीदी। नहीं पार्वती, अइसन बात तो बहिनी, सुग्घर ते पानी लाबे, त दुनों बहिनी खेत जाबो। अइसे का? हाँ। हाँ दीदी, मैं जल्दी पानी ले आथंव दीदी। ले जा पार्वती। हाँ। बड़ी माँ। का चंपा? बड़ी माँ, मैं स्कूल जाय बर तैयार हो गेंव बड़ी माँ। मोला भूख लगत हे बड़ी माँ। तोला भूख लगत हे बेटी? हाँ बड़ी माँ। ले खा ले चंपा। ले बैठ बेटी, खा ले तहाँ। खा ले बेटी खा ले, रानी बेटी खा ले, बड़ी तोर खवावत हंव, चंपा बेटी खा ले, बड़ी तोर खवावत हंव, चंपा बेटी खा ले। खा ले बेटी खा ले चंपा। खा ले। रानी बेटी खा ले। खा ले चंपा। बड़ी तोर खवावत हंव, चंपा बेटी खा ले। दाई तोर खवावत हंव, चंपा बेटी खा ले। लोरी गा के चंपा मैं खवावत हंव खाना ला। लोरी गा के खा ले चंपा। मैं खवावत हंव खाना ला। लोरी गा के चंपा मैं खवावत हंव खाना ला। लोरी गा के चंपा मैं खवावत हंव खाना ला। तोरे नइ खाए ले बेटी दुखी होही मोला। तोरे नइ खाए ले बेटी दुखी होही मोला। खा ले बेटी खा ले, रानी बेटी खा ले, तोर खवावत हंव, चंपा बेटी खा ले, दाई तोर खवावत हंव, चंपा बेटी खा ले, दाई तोर खवावत हंव, चंपा बेटी खा ले। बड़ी माँ, अउ बड़े पापा कहाँ गे हे बड़ी माँ? ओ खेत गे बेटी। अउ पापा हे बड़ी माँ? ओ खेत गे या। अउ माँ कहाँ गे हे बड़ी माँ? ओ पानी गे चंपा। बड़ी माँ। हाँ। बड़े पापा त मैं बिलखेत लेगहूँ कहत रहे ना बड़ी माँ। अब्बड़ के घाम करत बेटी, त लइका जादूगर असन कहाँ जाबे वो? नहीं, नहीं बड़ी माँ, मैं बिलखेत जाहूँ। ले नहीं, लइका ल मैं कइसे ठग के समझावंव तइसे लगथे। अई चंपा, मैं बासी हंव बेटी, तैं मोर संग चल देबे ना? लेगबे ना बड़ी माँ? हाँ चंपा। बड़ी माँ। हाँ। तैं मोला बड़ मया करथस ना बड़ी माँ? काबर मया नइ करंव चंपा? ए बेटी, तोरे भरोसा में घर बैठ के खात हंव, खेत खार डरे कन कमाए बर नइ निकलत हंव, त तोर बर मया नइ करंव चंपा? तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, ओ प्यारी प्यारी है, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। तू कितनी अच्छी है, तू कितनी भोली है, ओ प्यारी प्यारी है, ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। बड़ी माँ। हाँ चंपा। मोर स्कूल जाए के समय होगे बड़ी माँ। हाँ बेटी, जल्दी से आ जाबे, कोई लइका मन सन ना खेले बर मत भुलाबे चंपा। एकन तो खेलथों बड़ी माँ। आ जल्दी से आ जाबे बेटी।